तो नमस्ते भाई लोग, स्वागत बता रहा लोग के हमारे यूट्यूब चैनल आर एस फिल्मिक पे, जहाँ पे तारा लोग के भोजपुरी मूवी और हिंदी मूवी के ट्रेलर और टीजर के रिव्यू देखे के मिले लटे, वो भी भोजपुरी लैंग्वेज में। तो स्वागत बता रहा लोग के हमारी छोटा सा चैनल पे। तो सब्सक्राइब करल ना भूलिए ताकि हमरो आगे सपोर्ट मिले। तो आवल जाओ अब एक मूवी के बारे में बात कर जाओ। और ये मूवी के जब से हम पोस्टर ही देख ले रही तबे से हमारे मूवी के प्रति एक्साइटमेंट थोड़ा बढ़े लगलक है। लेकिन हालांकि मूवी के जब टीजर अल तो और भी ज़्यादा बहुत अच्छा लगलक है मूवी के टीजर। तो आओ उहे मूवी के बारे में बात कर जाओ। और ये मूवी के नाम बाटे मधुमती, जो उनकी एगो भोजपुरी मूवी ही है। लेकिन हाँ, हर एक भोजपुरी मूवी लेखना है कि घिसा फीटा वाला स्टोरी वाला ना। ये मूवी में एक्चुअल में कुछ एगो अलग कंटेंट बाटे, जेकरा चलते ये मूवी के टीजर और ट्रेलर देखला से ऐसा लागत हटे कि मूवी में कुछ बा। और ऊपर से ये मूवी के डायरेक्ट के लिए बारन पता बा कौन? धीरज ठाकुर, जो उनकी एगो बहुत ही अच्छा खासा डायरेक्टर बारन, जिनकर मूवी में स्टोरी और कॉन्सेप्ट बहुत ही बढ़िया रहेलाटे। तो हम तो इनकर मूवी देखे खातिर बहुत ही ज़्यादा एक्साइटेड रहिला। और ई मूवी भी हम देखम, जो उनकी 12 तारीख के रिलीज होखे वाला रहे स्टेज ऐप पर। तो आओ अब बात कर लियो मूवी के बारे में कि आखिर मूवी कैसन बिया। बेसिकली ये मूवी जोन बिया एगो हॉरर कॉमेडी और ड्रामा जोनर के मूवी होखे वाले बिया। जैसे कि तू लोग जानत रहो कि ये घड़ी बॉलीवुड में जितना क्रेज चलत आटे नु हॉरर कॉमेडी और ड्रामा वाला मूवी के, ठीक वही टाइप पे इहो मूवी के बनावल गई बाटे, जेकरा देखे से बहुत ही अच्छा लगता। ताकि स्टेप बाय स्टेप ही धीरे धीरे भोजपुरी इंडस्ट्री हमनी के एगो लेवल पे पहुँचे, ताकि भोजपुरी मूवी के भी एगो पहचान मिले। मूवी के स्टोरी ई होखे वाला बाटे कि एगो लड़की भी है जो उनकी विदेश में रहेले, और विदेश से आवेले वो अपन भारत में यानी कि गांव में आवेले, जहाँ पे वो एगो लड़का से शादी करल चाहेले। वो भी अपना तरफ से दहेज दे के, जेकरा चलते एकरा से शादी करे खातिर बहुत सारा लड़का तैयार हो जाला कि हमरा से शादी करे दहेज के लालच में। लेकिन एक्चुअल में लड़की दोसर लड़का पसंद आ जाला। लेकिन ओकरा बाद जो स्टोरी के खुलासा होखेला नु, वो एकदम अजीब रहेला। तो लोग सोच के दंग हो जीवा लग। एक्चुअल में उहे शकल के एगो लड़की पहले से ही वो घर में रहले, जो उनकी मर गई रहले, और ओकर आत्मा वो घर में भटकत रहेला। और जब ये लड़की जो लंदन से आई रहले, वो जब ई घर में प्रवेश करले तो ओकरा अंदर ही लड़की के आत्मा प्रवेश कर जाला। और ओकरा बाद का होखेला, ओकरा खातिर तारा लोग के स्टेज ऐप डाउनलोड करके ई मूवी के देखे पड़ी। ई मूवी के तो पूरा कमान एकदम अमरपाली दुबे संभरले बारी। बाकी और भी बहुत सारा एक्टर ई मूवी में हमनी के देखे के मिल रहन लोग, जो उनकी बेहतरीन एक्टर रहन लोग, एकदम बढ़िया से एक्टिंग के लिए रहन लोग, जेकरा में संजय मिश्रा और प्रकाश झा एकदम सुपर एक्टर बना लोग। हमरा तो ये मूवी बहुत बढ़िया लगलक है। अगर तू लोग भी ये मूवी के देखल चाहता रह लोग तो जाके स्टेज ऐप पे ये मूवी के जाके जरूर देखिए लोग। और कमेंट में बॉक्स में जरूर बताइए लोग कि तारा लोग के ये वीडियो कैसा लगलक हटे, और ये मूवी के देखे खातिर तू लोग कितना ज़्यादा एक्साइटेड बार लोग, इहो कमेंट में बता के जइहा। बाकी मिलता नहीं नेक्स्ट वीडियो में। जय हिंद, जय भारत।